चलिए आई नमस्ते प्रणाम। हम बानी आप सबके भाई गीतकार राइटर हरे राम यादव। कैसन बानी जा आप सब? और काफ़ी दिन बाद आप सबके बीच में वीडियो बनावतनी। बहुत ही अच्छा बेहतरीन सॉन्ग हमारे एगो रिलीज भइल बा। भोजपुरी के सुपरस्टार कलाकार अमित पटेल और गोली स्टार एसपी संदीप जी, दोनों भाई के जुगल जोड़ी के साथ बहुत ही बेहतरीन सॉन्ग, एक कॉमेडी सॉन्ग अपलोड भइल बा लवली वीडियो चैनल पर, जौन एल्बम के नाम बा लभरवा बदल देली सन। जाई आप सब, काफ़ी अच्छा गाना बा, साफ़ सुथरा गाना बा और वो गाना के सुनी आप सब और अपन प्यार दुलार आशीर्वाद दही जा। और काफ़ी दिन के बाद आप सबके बीच में वीडियो बना रहल बानी। बहुत सारा काम रहल है और गाना रिकॉर्ड होत रहल है, जौना में हम बिजी रहनी है। और बानी आप सबके प्यार दुलार आशीर्वाद से पटना आ गइल बानी। और देखी लोकेशन पटना में काम चालू बा और सोचनी आप सबके बीच में वीडियो के माध्यम से प्रस्तुत करी और बताई। और आप सब गाना के सुनी और डिस्क्रिप्शन में लिंक के डाल देले बानी गाना के, यहाँ से भी आप सब सुन सकतानी और जाके सुनी। लवली वीडियो सर्च करी लभरवा बदल देली सन और गाना के ढेर सारा आशीर्वाद प्यार दी। और साथे साथे ये हमारा राइटर हरे राम ऑफिशियल चैनल के अगर सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब करी और बेल आइकन प्रेस करी और अपने भाई के प्यार दुलार आशीर्वाद दी। और अब लगातार अब हमेशा आप सबके बीच में वीडियो के माध्यम से नोटिफिकेशन देते रहब। तब तक अपन प्यार दुलार आशीर्वाद बनैले रही। लव यू ऑल।